सुन सब बैठ के दिला सुन है मरो प्राण ए आत्मा के का गति मिले ले यही कथा के सुनी जी आत्मा के गति का होले हर कहानी कहानी ए बच्चा तो ध्यान दे के सुन ध्यान दे के सुन कहानी वीर महोदयपुर नगर अरे बाबूर महाराजा ये रहत रहले ज्ञानी कहानी तो तनी ध्यान दे के सुन ध्यान दे के सुन हमारा मदन गिरी जी असेगा मंदिर के पुजारी बानी हजार रुपया पुरस्कार देनी बाबा के गोला गतानी आशीर्वाद के कमरा रखल बानी जे धर्म के ज्ञाता महान हले धर्म के ज्ञाता महान हले लिखल बात कहतानी हटना जबानी हो कहानी तो तनी ध्यान दे के सुन सतयुग के बात है हेलो सतयुग के बात है बाबू जी सतयुग में एगो राजा रहे बबुरवाहन सत्यवादी धर्मनिष्ठ एक दिन उनका मन में विचार भाई शिकार खेले के चल चले सेना साज के घोड़ा पर सवार कमर में तलवार तरकस में बाण कान पर धनुष लेके जैसे ना साज नव बाज पर चढ़ के कसले लन तलवार अगर दाउड़ावो खेल चल राजा जी सिका घर दाउड़ावो खेल चल राजा जी सिका ठाट बात के काट न रहे लाट न रहले उठत रेख खूबसूरत भेष मोतियन सुटक पसेना फिर हमारा के मदन गिरी जी शिव मंदिर के पुजारी असेगा 100 रुपया पुरस्कार देनी बाबा के गोला गतानी रहिया में देखे देव करा लागे धरनिहार अगर दाउड़ाओ खेल चल राजा जी दाउड़ाओ खेल चल राजा जी सिका राजा शिकार का विचार से कोई देखिए ना है भेजला का जरूरत नहीं है भीबा भीतरी हो जा भेजला का जरूरत नहीं है बड़ी भागो से भेजल हो जाला राजा शिकार का विचार से कोई हरिफ के देखले आ तर्क से तीर निकाल के धनुष पर निशाना साध के मार देले लेकिन वो मृग जंगल का भीतरी भागल घोर जंगल में पहुंचल राजा परेशान हो गए लेकिन मृग उनका हाथ ना लगल सेना बहुत पीछा छूट गई प्यास से तड़पे लगले वो जंगल के अंदर एगो सुंदर सरोवर तालाब देखले जाके अपने पानी पी ले घोड़ा के पानी पिया के बट वृक्ष के नीचे घोड़ा के बांध के राजा आराम कर लगले वही बट वृक्ष में एगो प्रेत आत्मा बहुत दिन से वास करते रहे उतर के राजा के हाथ जोड़ के कहत दर्शन पाके मनवा चमके जैसे
चमके चानी हो राजा ज्ञानी आए है फिर हमारा मंदिर के पुजारी मदन गिरी जी हजार हजार पुरस्कार देनी बाबा के गोला गातानी हे तनी सुनी हमारा जीवन के गाथा हमारा जिंदगी के करुण गाथा भटकतानी बहुत दिन से भटकतानी बहुत दिन से प्रेत हो गइल पानी हो राजा ज्ञान है राजा प्रेत आत्मा जब ये बात कहलस राजा के आंख खुलल कहे हे प्रेत ऐसे हमारा मतलब का कहे मतलब बा महाराज रौरे देश के रहे वाला हम सुदेव नाम के व्यापारी हमें अन्न धन सोना चांदी हीरा जवाहरात हमारा खजाना में भरल है अफसोस जे हमारा मुआला के बाद हमारा खानदान में ऐसा केहू बाँच ना गई रहे जो हमारा श्राद्ध कर्म कर दे हे राजा एगो लाल लो हमार श्राद्ध कर दो कहे जे शास्त्र बतावता जे नगर के मालिक के जिम्मेदारी होले जे आदमी असहाय होखे जरा खानदान में केहू ना होखे ओकर मृत्यु हो जाए तो ओकर श्राद्ध कर्म ओ गांव के मालिक मुखिया के कईल जिम्मेदारी बनत है राजा लाल लहले वो प्रेत आत्मा के बात पर विचार कैले सुबह का मेरा पंडित जी के बुलवा के अब मैं बात बतौले पंडित जी एकर समाधान बतौले तो कैसे हो जय नारी बन के हो राजा जी जब फूक देल फूटा और ये गवा जा रविंदर पानी में भीजता रहतो तोहरे पधार गिरता जय हो बाबू हमारा रविंदर यादव जी गोपाल नगर का धरती से बड़े बड़े पुरस्कार दिले हमारा संजय प्रधान जी जरा दादाजी के श्राद्ध में आयल बनी जा हजारों हजार रुपया पुरस्कार दिले हार्दिक अभिनंदन शुभकामना तारो दोनों भाई भी जाता रहो ए राजा जी फूक दे ले पूता ना नारी बन बिहले बांध दिहले घोट लिहले पांच बोर हमारा सेगा मंदिर के पुजारी बानी मदन गिरी जी बड़े बड़े पुरस्कार देनी बाबा के नमस्कार प्रणाम दिहले बांध दिहले घोट लिहले पांच बोर भैया हरे राम यादव जी हमारा संजय मास्टर का सज्जन से 100 रुपया पुरस्कार बा भाई हमारा सुरेंद्र यादव जी हमारे परम मित्र बंगाल खटाल के मालिक बंगाल टाइगर टुनटुन यादव लोहा यादव एंड कंपनी 82 बड़ी बड़ी रुपया पुरस्कार दिले हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बिहने दूधा माला गावले बाबा तारी बन के राजा पूताला अनारी बनी तो हमने के शास्त्र बताओ तो बाबूजी जे श्राद्ध कर्म जब से नवाधा जाला वो आत्मा को होने से सुख मिले लगेला जे मुहे आगी दियाई
आ काम क्रिया न धाई त जनिहा की स्वर्ग हो ब्राह्मण गाय के कराई जे भोज कुल खानदान के उठा ली जे भिक्षु भिक्षी मांगा और डोम के खियाई त जनिहा की असल बेरा बजवाई जे बाजा अमृत कया तमाम होई है स्वर्गे शास्त्र में लिखल लिखे हम कहतनी जे स्वामीनाथ कमल बास के गवन कराई तो बुझिहा स्वर्ग हो हमने के शास्त्र बतावता जी जौन आदमी के मृत्यु भइला के बाद श्राद्ध कर्म ना होला ओकर आत्मा प्रेत योनि में भटकेला श्राद्ध हो जाला वो आत्मा अपना उचित स्थान पर चल जाले हमने के प्रसंग में है जब विराम बोलिए शंकर भगवान की